नमाज़ इश्क तलवारों के साए में अदा करना। जिसे कटना नहीं आता नामों से रिसालत पर, बदन पर बोझ है वो सर, उठा कर बोझ क्या करना। कोई खामोशी रहे पिन्नाल जंदे जेके अॻियां दोस्त आहिनि उन्हनि जो आवाज़ अचे पियो, जेके विच वारा दोस्त आहिनि आख़िर वारा हिन जो आवाज़। नारे तकबीर, नारे तकबीर, शान मुस्तफ़ा, शान मुस्तफ़ा, अल्लामा राशिद खालिद महमूद सुमरो, नारे तकबीर। असी कुरान जे पासे रहूं रहमान जे पासे, जेके कुरान जे पासे आहिनि से बुलंद आवाज़ सां चवनि सुभान अल्लाह। हिकिड़ो उहो निज़ामाणी आहे जंहिं लिखियो आहे को रहमान जे पासे को भॻवान जे पासे, मुंहिंजो सजदो उन खे आहे जेको इंसान जे पासे। तव्हां जूं हालतूं ॾिसंदे असांजो रूह रोए थो, जे तुंहिंजो मज़हब इहो आहे त आउं आहियां शैतान जे पासे। ऐं हिकिड़ो निज़ामाणी असांजो स्टेज ते मौजूदु आहे, हज़रत मौलाना साईं इफ्तिखार निज़ामाणी साहिब। अलाह पाक हिननि जो सायो असांजे मथां ताबे क़ाइमु रखे। मुंहिंजा उस्ताद आहिनि, अॼु सुभान अल्लाह जो सदाऊं एडवांस जे अंदरि अहिड़ी हणो, दुनिया जे कुफर खे ख़बर पइजी वञे, ही सभु माना रहमान जे पासे आहिनि। बुलंद आवाज़ सां चओ सुभान अल्लाह, माशाअल्लाह। असी कुरान जे पासे रहूं रहमान जे पासे, असी कुरान जे पासे रहूं रहमान जे पासे, करण इंसान खे सजदो वॾे नुक़सान जे पासे, असी कुरान जे पासे रहूं रहमान जे पासे, असी कुरान जे पासे रहूं रहमान जे पासे, असी कुरान जे पासे रहूं रहमान जे पासे, करण इंसान खे सजदो वॾे नुक़सान जे पासे, असी कुरान जे पासे रहूं रहमान जे पासे। ऐं ख़ुदा ऐं ख़ल्क़ जी लानत वसे शैतान ते हरदम, ख़ुदा ऐं ख़ल्क़ जी लानत वसे शैतान ते हरदम, ख़ुदा ऐं ख़ल्क़ जी लानत वसे शैतान ते हरदम, शरारत शौक़ जेके आ रहे शैतान जे पासे, असीं क़ुरान जे पासे रहूं रहमान जे पासे, असीं क़ुरान जे पासे रहूं रहमान जे पासे, करण इंसान खे सजदो वॾे नुक़सान जे पासे, असीं क़ुरान जे पासे रहूं रहमान जे पासे, असीं क़ुरान जे पासे रहूं रहमान जे पासे। न करियूं था इलाही बंदा सां कंहिंजे बि मज़हब जी, न करियूं था इलाही बंदा सां कंहिंजे बि मज़हब जी, न करियूं था इलाही बंदा सां कंहिंजे बि मज़हब जी, असांजे लाइ इहो ई आहे अमल ईमान जे पासे, असीं क़ुरान जे पासे रहूं रहमान जे पासे, असीं क़ुरान जे पासे रहूं रहमान जे पासे। ख़ुदा जी ख़ल्क़ जी ख़िदमत ऐं इबादत आइन सम्झूं था, ख़ुदा जी ख़ल्क़ जी ख़िदमत ऐं इबादत आइन सम्झूं था, ख़ुदा जी ख़ल्क़ जी ख़िदमत ऐं इबादत आइन सम्झूं था, इहो आसोल इहो सुबह सच सुभान जे पासे, असीं क़ुरान जे पासे रहूं रहमान जे पासे, असीं क़ुरान जे पासे रहूं रहमान जे पासे, करण इंसान खे सजदो वॾे नुक़सान जे पासे, असीं क़ुरान जे पासे रहूं रहमान जे पासे। सभु दोस्त दुरूद शरीफ़। अल्लाहुम्मा सल्ली अला मुहम्मद नबी व अला आलिहि व असहाबिहि व बारिक व सल्लम। इन वक़्तु हिकु मुख़्तसर नात पढ़ी की पंहिंजी जॻह थो वठां। इंशाअल्लाह ताला उलमा कराम खोड़ आयल आहिनि, उहा नात इंशाअल्लाह जेके तव्हां पसंदि कंदव दिलि खे वणंदी। ۽ جيڪي مجموعو آهي انهن جي ذريعي ئي پيغام پهچندو قاديانين تاڻي ته اڄ هتي وياسين سڪندر آباد جي اندر اتي ڏٺوسين محمد جا پروانا آيل هئا، آقا جا ديوانا آيل هئا، شر ۽ مري ۽ بروهي آيل هئا، خاصخيلي ۽ مهر آيل هئا، سميجا ۽ رائما آيل هئا، نظاماڻي آيل هئا، الله جي رسول جا سڀ عاشق آيل هئا، ٻئي هٿ فضا ۾ بلند ڪري دنيا ۽ ڪفر کي پيغام ڏيو سڀ محمد جا پروانا آيل هئا. ماشاءالله. ساٿ ڏيندؤ انشاء الله. پوء جيڪو نبي سائين صلي الله عليه وسلم جن تي پنهنجي جان لٽائڻ جي لاء تيار هجي سو چوي سبحان الله. او سهڻا نبي سردار نبي پڳدار نبي منٺار نبي هڪ تنهنجو ديوانو مان آهيان هي ته سڄو سنسار نبي. او سهڻا نبي سردار نبي پڳدار نبي منٺار نبي هڪ تنهنجو ديوانو مان آهيان آهي ته سڄو سنسار نبي. تو ته پنهنجي جان به واري ڇڏيان تنهنجو دشمن سڀئي ماري ڇڏيان آهي دل جي آرزو. او سهڻا نبي سردار نبي پڳدار نبي منٺار نبي هڪ تنهنجو ديوانو مان آهيان آهي ته سڄو سنسار نبي. سڻ تنهنجي ڪري جهان چيو رب پاڪ به پاڻ ائين چيو ڪامياب ٿي ويو جنهن توکي مڃيو ناڪام ٿي ويو جنهن ناهي مڃيو. سڻ تنهنجي ڪري جهان چيو رب پاڪ به پاڻ ائين چيو ڪامياب ٿي ويو جنهن توکي مڃيو ناڪام ٿي ويو جنهن ناهي مڃيو. تو ته پنهنجي جان به واري ڇڏيان تنهنجو دشمن سڀئي ماري ڇڏيان آهي دل جي آرزو. او سهڻا نبي سردار نبي پڳدار نبي منٺار نبي. تنهنجا سڀئي صحابي دلير هيا ئي مڃي ٿو زمانو شير هيا ڪاميابي انهن جو مقدر هئي رکندا جتي به پير هيا. تنهنجا سڀئي صحابي دلير هيا ئي مڃي ٿو زمانو شير هيا ڪاميابي انهن جو مقدر هئي رکندا جتي به پير هيا. تو ته پنهنجي جان به واري ڇڏيان تنهنجو دشمن سڀئي ماري ڇڏيان آهي دل جي آرزو. او سهڻا نبي سردار نبي پڳدار نبي منٺار نبي. جنهن جو تو سان سڄڻ جو پيار آهي ڪيو ڪلمو پڙهي اقرار آهي خوش نصيب آهي اهو ٿيو سهراب ٿيو تنهن جو ٻيڙو پار آهي. جنهن جو تو سان سڄڻ جو پيار آهي ڪيو ڪلمو پڙهي اقرار آهي خوش نصيب آهي اهو ٿيو سهراب ٿيو تنهن جو ٻيڙو پار آهي. تو ته پنهنجي جان به واري ڇڏيان تنهنجو دشمن سڀئي ماري ڇڏيان آهي دل جي آرزو. او سهڻا نبي سردار نبي پڳدار نبي منٺار نبي. ماشاءالله اهو هيا وادي مهراڻ جا مشهور نعت خوان محترم جناب سهراب فاروقي صاحب.